भैया जी, कइसे गुरुजी? अगर मुक्ति पाना हे, त हे मोर संत समाज हो। वाह भाई। हे मोर ज्ञानी संत हो। हे संत सुजा। परख परख के संसार के अइसे। सौदा ल करना हे। वाह भाई, अइसे बताय हे। अज्ञानता के सौदा ल मत कर। वाह गुरुजी। दुराचारी के सौदा ल मत कर, नशा पान के सौदा ल मत कर, सतनाम के सौदा कर ले, सतनाम के ज्ञान ला तन म धारण कर ले, अउ गुरु के बताए मार्ग म चल करके काया ल तैं मुक्ति बना सकत हस। अइसे बताय। बाबा जी। हाँ। कहे का? कइसे? हे मोर संत हो, ये जीवन के कोई ठिकाना नहीं। कइसे? आज, कल, परसों, हफ्ता म कोई भी दिन, कोई भी समय, कोई भी जगह म तोला अच्छा। ये संसार से उठा करके ले जाही। वाह भाई। है ना? हाँ गुरुजी। अंजलि के नीर जइसे जावत हे शरीर वइसे। वाह, वाह भैया। धरो अब धीर कइसे बीतत हे उमरिया। बीते उमरिया। वो देख ले चतुर नर, खोज ले चतुर नर, घड़ी पल छिन भर में बीतेला उमरिया। उमरिया। जइसे पसर म पानी धरबे त बूंद बूंद टपक जथे। हाँ। है ना? हाँ भाई। उसी प्रकार, हाँ, यह जीवात्मा, वाह, वाह। है ना, जो उम्र लेकर के यहाँ आए हैं, आए हैं। एक एक श्वास में, एक एक श्वास में, एक एक श्वास में यहाँ, हाँ, बिरस जाएगा। बिरस जाही। बाबा जी कहे, सतनाम के सुमरन कर ले। त संत महात्मा पूछे, हे परमपिता परमात्मा, हे बाबा गुरु घासीदास जी, तैं सतनाम, सतनाम, सतनाम कहत हस। वाह, वाह भैया। ते सतनाम का चीज हे भैया, सतनाम कहाँ मेर रहिथे? बता दे कि कहे लगे। एकर रंग रूप का हे? कइसे? ए रहिथे कोन जगह? अइसे पूछत हे। संत महात्मा पूछे बाबा गुरु घासीदास। वाह भाई। तब कहे बाबा जी, कइसे? हे संत हो, हे संत सुजान, मैं सतनाम सतनाम कहत हंव, वो सतनाम ये संसार ला सबसे बड़े नाम हे मोर संत हो। वाह भैया, अइसे बतावत हे। कहे का? कइसे? सतनाम मणि मंत्र है। मंत्र है। सतनाम मणि मंत्र है, सब मंत्रन के सार। सारे। ये संसार म जतका भी मंत्र हे, हाँ। सब मंत्र से सबसे बड़े मंत्र सतनाम हरे। ओहो। लेकिन ये सिद्ध कब होही? कब होही? ये साकार कब होही? कब होही? शब्द साकार होत है जब उपजिन सतनाम। सतनाम। ये साकार जब होही, जब तैं एला श्वास के माला म एला जपन करबे। अइसे। संत महात्मा बाबा जी के वाणी ल सुनत हे कान लगा करके। वाह भाई। हे परमपिता परमात्मा, हे बाबा जी। हे गुरुजी। वो सतनाम के घर ल बता दे, ओकर दिशा ल बता दे, कोन सो रहिथे, ओ जगह के नाम ल बता दे। अइसे पूछे लगे। अउ पाबो कइसे, एकर रस्ता ल बता दे। वाह गुरुजी, पूछत हे। बाबा गुरु घासीदास जी। हाँ। संत महात्मा मन ल फिर बताए, वो सतनाम पुरुष पिता के घर ल। वाह भाई। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय हो। आहो गगन मंडिल म तोरे बासा साहिब मोर गा। जय हो। गगन मंडिल म तोरे बासा। आहो गगन मंडिल म तोरे बासा साहिब मोर गा। गगन मंडिल म तोरे बासा। आहो गगन मंडिल म तोरे बासा गुरु हो बाबा, गगन मंडिल म तोरे बासा। आहो गगन मंडिल म तोरे बासा गुरु हो मोर गा, गगन मंडिल म तोरे। जय हो तोरे बासा साहिब मोर गा, गगन मंडिल म तोरे बासा। तोरे बासा साहिब मोर गा, गगन मंडिल म तोरे। ये जय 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 तोरे बासा साहिब मोर गा, गगन मंडिल म तोरे बासा। तोरे बासा साहिब मोर गा, गगन मंडिल म तोरे बासा। जय हो। गढ़ मोरे गगन सुरती मोरे चौका। हाँ। गढ़ मोरे गगन सुरती मोरे चौका। गढ़ गढ़े मोरे गगन सुरती मोरे चौका। गढ़े मोरे गगन सुरती मोरे चौका। ये सुरती मोरे चौका, सुरती मोरे चौका। ये सुरती मोरे चौका, सुरती मोरे चौका। ये सुरती मोरे चौका गा, सुरती मोरे चौका। ये सुरती मोरे चौका, सुरती मोरे चौका। बाबा गुरु घासीदास जी। वाह गुरु जी। संत महात्मा ज्ञानी सुजान जन के बीच में वो सतनाम पुरुष पिता के रहवास ओकर घर, जहाँ जो स्थान म रहिथे, वो जगह ल बतावत हे। बतावत हे। गगन मंडिल म तोर बासा। ओहो। कोन गगन? कोन गगन वो? आकाश वाला गगन गुरु जी? नहीं। ता? वो आकाश में जाबे त चांद सूर्य 9 लाख तारा ल पाबे। अइसे? तो बाबा जी कहे, ये गढ़ माने शरीर रूपी गढ़ के आकाश मंडल, मतलब ये 10वां द्वार वो परम पिता परमात्मा के निवास स्थान हे। अइसे बताए। गढ़ मोर गगन सुरती मोरे चौका। जय हो। लेकिन पाबे कइसे एला? कइसे पाबो बता दे। जहाँ उल्टा ध्यान लगावे साहेब मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। आहो उल्टा ध्यान लगावे साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। तोरे बासा साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। तोरे बासा साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। जय हो। एक मंदिर मा दुई झन पौर। हाँ, एक मंदिर मा दुई झन पौर। एक मंदिर मा जी दुई झन पौर। हाँ, एक मंदिर मा जी दुई झन पौर। ये दुई झन पौर हे गा, दुई झन पौर हे। ये दुई झन पौर हे गा, दुई झन पौर हे। हाँ, दुई झन पौर हे, दुई झन पौर हे। ये दुई झन पौर हे, दुई झन पौर हे। दूसरा मार्ग बताए बाबा गुरु घासीदास जी, ओकर घर ला पाए बर। कइसे बताए हे? एक मंदिर म दू झन पौर हे। अच्छा। त कोन मंदिर? कोन मंदिर? ए पथरा के मंदिर नो हे, जो तालाब के पार म चौक चौराहा म बने रहिथे, जहाँ पथरा के मूर्ति बने रहिथे भैया, वो मंदिर के बात नहीं कहे। त कोन मंदिर हे बता दे गुरुजी। ये काया रूपी मंदिर मा। वाह भाई। दू झन विराजमान हे, जेला मन कहे गए हे, वो आत्मा कहे गए हे। वाह वाह गुरुजी। बाबा गुरु घासीदास जी कहे हे, आत्मा तैं मन ला अपन बस में कर लेबे, अउ करके परम पिता परमात्मा के भजन सुमरन करबे। ओहो। तब जा करके तैं ओकर घर ला पाबे। तभे घर ला पाबे कहिके बताए हे। अउ नहीं करबे ता, नहीं तो दूनों झन सोवय, दूनों जागय साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। नहीं ते दूनों झन सोवय, दूनों जागय साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। तोरे बासा साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। तोरे बासा साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बासा। इंगला पिंगला सुषमना नाड़ी। हाँ, इंगला पिंगला सुषमना नाड़ी। हाँ, इंगला पिंगला सुषमना नाड़ी। हाँ, इंगला पिंगला सुषमना नाड़ी। अरे सुषमना नाड़ी, सुषमना नाड़ी। ए सुषमना नाड़ी, सुषमना नाड़ी। ए सुषमना नाड़ी, सुषमना नाड़ी। ए सुषमना नाड़ी, सुषमना नाड़ी। भैया, कइसे? बाबा जी तीसरा मार्ग बताए। कइसना गुरुजी? ये काया के अंदर में इंगला पिंगला सुषमना नामक तीन नाड़ी हे। ओहो। जे कोन जगह बहत हे? कोन जगह? भैया, कइसे? दाहिना इंगला नाड़ी। अच्छा। ये नाक के दाहिना स्वर इंगला नाड़ी हे। अइसे? अउ ये बाहिना स्वर पिंगला नाड़ी। वाह भाई। अउ बीच में जो, हाँ, श्वास चलथे, ओला सुषुम्ना नाड़ी। ओहो हो, जय हो। तो ये श्वास हर 40 मिनट में बदलत रहिथे, हर 40 वाह, वाह गुरुजी, बहुत सुंदर बात। 40 मिनट ए पार। वाह भाई। तो 40 मिनट ए पार, ओकर बाद 40 मिनट बीचों बीच में जाथे। जाथे भैया। तो एकर भेद ल तैं जान लेबे। अइसे। एकर भेद ल तैं जान लेबे। हाँ। तब तैं परमपिता परमात्मा के घर ला पाबे, ओकर दर्शन ला पाबे कहे। भैया, अइसे। त एकर भेद ल कोन जानिन? कोन जानिन गुरुजी? अउ ये श्वास चलथे कतका बेरा? अइसे। बाबा गुरु घासीदास जी कहे, कइसे? अगर सुषुम्ना नाड़ी के भेद तोला जानना हे त संत महात्मा गुरु के चरण में जा करके भैया सतनाम के नाम ल लेकर के गुरु बना ले। अइसे बताए हे। जब तक तैं गुरु नहीं बनाबे, जब तक गुरु के दीक्षा ल अपन कान में श्रवण नहीं करबे, हाँ। तब तक वो सुषुम्ना नाड़ी के भेद तोला नहीं मिले। ओहो। वो कतका बेर चलथे? कतका बेर चलथे? जब तोर घोर निद्रा के अवस्था रही, हाँ। 3 बजे से 4 बजे, 5 बजे के बीच में जब तोर ब्रह्म मुहूर्त में घोर निद्रा के अवस्था में रहिबे, अच्छा। तब जाकर के वो श्वास तोर चलही। तभे चलही। वह श्वास ला परख करके, वह श्वास के डोरी ला पकड़ के, वह परमपिता परमात्मा के घर तक पहुंच सकत हस। अइसे बताए हे। इंगला पिंगला सुषुम्ना नाड़ी। जय हो। कइसे? कइसे? जिहाँ अनहद बीना ला बजावय साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बास। यहो अनहद बीना ला बजावय साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बास। तोरे बास साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बास। तोरे बास साहेबा मोर गा, गगन मंदिर मा तोरे बास। गगन ह गरजय गा बिजली ह चमके। हाँ। गगन ह गरजय गा बिजुरी ह चमके। गगन ह गरजय गा बिजली ह चमके। गगन ह गरजय गा बिजुरी ह चमके। ए बिजुली ह चमके, बिजुली ह चमके। बिजुरी ह चमके, बिजुरी ह चमके। ए बिजुली ह चमके गा, बिजुली ह चमके। बिजुरी ह चमके गा, बिजुरी ह चमके। अब उहाँ तो तैं पहुंच जबे। हाँ। है ना? अच्छा। त कइसे म जानबे कि ये सतलोक के परमपिता परमात्मा घर के? ओहो, सही बात आय काका। तब ग्रंथ में लिखा। कइसे? ऐसा देश हमारा साधु, ऐसा देश हमारा है। हमारा है। बिना सीप जहाँ मोती बरसे अउ झलके झिलमिल तारा है। तारा है। भैया, कइसे? बाबा गुरु घासीदास जी कहे, कइसे? कइसे म जानबे? कइसे मा? वहाँ देश ला? कइसे म जानबो कहिके बताए हे? बिना सीप के मोती के बरसा होवत हे। ओहो। है ना? कइसे? बिना दीप जहाँ दामिनी दमके। अच्छा। अउ बिन चंदा उजियारा है। वाह भाई। बिना चंद्रमा के वहाँ उजाला फैले हे। उजाला हवय सुघर। अमृत के वर्षा होवत हे। होवत हे, होवत हे। चारों तरफ नाम के प्रकाश हंस मन केली करत हे। ओहो। दिव्य ज्ञान के वहाँ वर्षा होवत हे। वर्षा होवत हे भैया। भैया, संत महात्मा हाथ जोड़े हे, परमपिता परमात्मा। हे परमात्मा। आज धन्य हो गे कथा ला सुन के। वाह भाई। लेकिन परमपिता परमात्मा हे बाबा जी। बाबा। किस विधि, हाँ। किस नियम के अनुसार हम तोर चरण के दर्शन ल पाबो? अइसे पूछे। बाबा गुरु घासीदास जी संत महात्मा ल कहे, संत महात्मा हे ज्ञानी सुन सुजान होवा। वाह, वाह भैया। मोर चरण के दर्शन ल अगर तुमन पाना चाहत हव त मैं बतावत जात हंव, वो मार्ग में प्रशस्त होके सतनाम के ज्ञान, सतनाम के अमृत वचन में ये काय ला निर्मल बना लेहव। अइसे बतावत हे, हमू मन ल बता दे, सुना दे उही कथा ला। है ना? अइसे। तब कहे, अगर मोर दर्शन पाना चाहत हव, हाँ। अउ मोर नाम के जोत अपन काया में जलाना चाहत हव, अइसे। तो आप मन ला सर्वप्रथम ये काया ला निर्मल बनाए परही। जय हो। बेदाग बनाए ल परही, स्वच्छ बनाए ल परही। अइसे। तब जा करके ये शुद्ध, हाँ, अंतर्मन में मोर दर्शन ल पाहव। अइसे बतावत हे गुरुजी। त कइसे? कइसे? हो आमिन अंगना ला झारी बहारी डारव। आमिन अंगना ला झारी बहारी डारव। हे आमिन अंगना ला झारी बहारी डारव। आमिन अंगना ला झारी बहारी डारव। हे तन के दूर मीत देह वो निकाल, कर ले हा पूरन कमाई, साहेब घर ल पाइहा हो। तन के दूर मीत देह हो निकाल, करी ले हा पूरन कमाई, साहेब के घर ला पावा हो। तन के दुविधा भरम ला देह टारो, कर ले हा पूरन कमाई, साहेब घर ल पाइहा हो। तन के दुविधा भरम ला ले हा टार, करी ले हा पूरन कमाई, साहेब के घर ला पावा। भैया जी, कइसे? बाबा जी कहे, अगर मोर चरण के दर्शन पाना चाहत हव, हाँ। ये अंतर मन म, अंतःकरण म त, अच्छा। का करे लगही? कइसे करे परही बताए गे? आय असाढ़ तन खेत बना लो। बना लो। आय असाढ़ तन खेत बना लो, सुमिता कुदारी धर ले हो। धर ले हो। जइसे असाढ़ के महीना में, हाँ। किसान मन, वाह भाई। पूरा परिवार मिल करके रापा गैंती लेकर के, कुदारी लेकर वाह, के वाह, वाह, वाह। खेत में जा करके खेत के अंदर के कांद दूबी खरपतवार मन ला छोल चांच के पार में बाहर फेंक देथे। बाहर कर देथे, सुग्घर स्वच्छ बना देथे। वाह भाई। उसी प्रकार, हाँ। ये तन भी एक खेत हे, बड़े-बड़े संत महात्मा ज्ञानी मन, अच्छा। ये तन ला खेत के संज्ञा दे। अइसे। तब कहे, अइसे। जिस प्रकार असाढ़ में किसान मन, हाँ। खेत ला निर्वार करके शुद्ध बनाथे, उसी प्रकार, बनाथे गुरुजी। ये तन रूपी खेत ला निर्वार के तुमन शुद्ध बना ले। वाह भाई, अइसे बताए हे। आय असाढ़ तन खेत बना लो, सुमत कुदारी धर ले हो। धर ले हो। दुर्मित दुबी को खन कोड़ के खेत सफाई कर ले हो। दुर्मित दुबी। अच्छा। दुर्मित नाम दुबी कोन? कोन हरे? काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, खट विकार, आशा, तृष्णा, मद, मत्सर, जलन, द्वेष, भेदभाव, कपट, ओहो हो। चोरी, हिंसा, दुराचार ले काया के अंदर ला निकाल दे हव। अइसे बताए। ये तन रूपी खेत से निकाल ले हव। अइसे? है ना? वाह भाई। अउ जब ये निर्मल हो जाही ये तन ह ता, ता? सतनाम सुमर ले हव रे मन, सतनाम सुमर ले हव। सुमर ले हव। तब जा करके सतनाम के सुमरन करिहव। अइसे? इस भंवर जाल अउ भव चक्कर से सहज ही मुक्ति पा पा ले हव। इस कान में गुरु के ज्ञान को, वाह भाई। गुरु के सत्यवाणी को, गुरु के नाम पान शब्द साखी को धारण कर लेना, तब जा करके भैया ये आपका श्रवण रूपी दरवाजा निर्मल होगा। अइसे बताए हे। दूसरा में ये नेत्र। अइसे। ये नेत्र में, इस आँखी में, इस चक्षु में। अइसे। किसी के बर्तन, किसी के लोटा मटकी, किसी के सोना चांदी, किसी के बेटी बेटा ला भैया गंदा निगाह से मत देख, मत देख के चेताए हे गुरुदेव हा। है ना? हाँ भाई। अगर तोला देखना हे, हाँ। तो हमर कतका कन धाम बने हे। कते कन हे गा? गिरौदपुरी धाम, भंडारपुरी धाम, चटुआपुरी धाम, तेलासीपुरी धाम, ओहो। खरुआपुरी धाम, खपरीपुरी धाम, पचरीपुरी धाम, बाराडेरा धाम, वाह, वाह भैया। धाम, जोगी कुआं धाम, भैया बड़े बड़े धाम बने। बड़े बड़े धाम हे। 21 धाम बने हे। अच्छा। वहां जा करके सुंदर, वहां गुरु के दिव्य ज्योति कलश ला अउ गुरु के चरण खड़ाऊ के दर्शन कर ले। ओकरे दर्शन पा के कहे हे। तब जा करके नेत्र निर्मल होय। वाह भाई, अइसे बताए हे। तीसरा में नासिका, अइसे। इस नाक से वाह। अच्छा जगह के वायु ग्रहण कर। वाह, वाह, वाह। गंदा जगह के वायु ग्रहण मत कर। अइसे। चौथा में मुखारबिंद, हाँ। इस मुखारबिंद से हाँ। जो खाने लायक वस्तु उसको ग्रहण करो, शाकाहारी वस्तु। हाँ। जो पीने लायक चीज है, हाँ। उत्तम पेय, वाह, वाह, उसको ग्रहण करो। अइसे कहे। किसी को खराब शब्द नहीं बोलो। वाह भाई। अच्छी वाणी बोलो। वाह। तब जाकर के आपका शरीर निर्मल होही कहे। आपके चारों खूँट निर्मल होगा। वाह, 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 वाह। बाबा जी कहे। कइसे? हो आमिन कहे तो आंगुर म चौका पोते हव। आमिन कहे तो आंगुर म चौका पोते हव। हो आमिन कहे तो आंगुर म चौका पोते हव। आमिन कहे तो आंगुर म चौका पोते हव। ये जेकर कहे तो आंगुर हे परमान हो, कहे तो आंगुर म कलश थापे हव। जेकर कहे तो आंगुर हे परमान हो, कहे तो आंगुर म कलश थापिन हे हो। हो आमिन चारे आंगुर म चौका पोते हव। आमिन चार अंगुर मा चौका पोते हव। ओ आमिन चार अंगुर मा चौका पोते हव। आमिन चार अंगुर मा चार अंगुर मा चौका पोते ल कहे परम पिता परमात्मा। अइसे। जब ये काया के अंदर में चार अंगुर मुखारबिंद। जय हो। जेकर सात अंगुर मा परमान हो, 14 अंगुर मा कलश स्थापित हो। जेकर सात अंगुर हे परमान हो, 14 अंगुर मा कलश स्थापित। जेमा सात अंगुर आपके मस्तक में लगा है चंदन के टीका। अइसे। ये सात अंगुर प्रमाण है। वाह भैया। और यहाँ से यहाँ आपके ब्रह्मांड 10वाँ दरवाजा। अच्छा। यहाँ वो परम पिता परमात्मा की दिव्य ज्योत कलश जलत हे। जलत हे रात दिन निरंतर। ये तोरे कलश बरय हो जग जोत हो, चार अंगुर मा कलश स्थापित हो। वोही कलश बरय ला जग जोत हो, 14 अंगुर मा कलश स्थापित हो। तोरे कलश बरय ला जग जोत, अंगुर मा कलश स्थापित हो। वोही कलश बरय ला जग जोत हो, 14 अंगुर मा कलश स्थापित हो। जय हो। आमिन अपन सतगुरु ला बला के लावा हो। आमिन अपन सतगुरु ला बला के लावा। जब ये अंग रूपी अंगना निर्मल हो गे, अइसे। बेदाग हो गे। वाह भाई। एमा सत्य ज्ञान के दीप जल गे, कलश जल गे। जल गे। ओ आमिन अपन सतगुरु ला बला के लावा हो। आमिन अपन सतगुरु ला बला के लावा हो। तब ये अंग रूपी अंगना मा प्रकाश करे बर कोई संत महात्मा ला अइसे बला करके ला। अच्छा। ये सार शब्द बता सके। बता सके। ये हा सार शब्द लेवो सीखो, कर ले हा पूरन कमाई, साहेब घर ल पाई हा हो। जेकर सार शब्द ले हा सीखो, कर ले हा पूरन कमाई, साहेब के घर ला पावा हो। सार शब्द ले हा सीखो, कर ले हा पूरन कमाई, साहेब घर ल पाई हा हो। नहीं ते सार शब्द ले हा सीखो, कर ले हा पूरन कमाई, साहेब के घर ला पावा हो। आमिन समाज के बइठव इही गदिया मा हो। आमिन समाज के बइठव इही गदिया मा हो। ओ आमिन समाज के बइठव इही गदिया मा हो। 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 अंत मा अइसे। बाबा जी के सतगुरु ज्ञान चौका आरती पूजा, हाँ। सतग्रंथ कथा पूजा, अइसे। सतनाम व्रत ग्रंथ पूजा। जय हो। ये कोई छोटे मोटे मामूली ग्रंथ पूजा नोहे, नोहे भैया। इस गद्दी में नाना प्रकार के कर्म करके, नाना प्रकार के कुकर्म करके, नशा की सेवन करके, शराब की सेवन करके, मांस की सेवन करके, नाना प्रकार की सेवन करके गद्दी में आसन में मत बैठ। ओहो, मत बैठ अइसना कहे। काबर? कइसे? भैया, कइसे? हमर समाज में, सतनामी समाज में, हाँ। सबसे बड़े यज्ञ हे, हाँ। त सतनाम ग्रंथ अउ सतनाम चौका पूजा अउ सतनाम पंथी भजन। जय हो गुरुजी। है ना? ये कल्ला बड़ के नहीं है। बाबा जी कहे, कइसे? समझ के बइठव इही गदिया मा। वाह भाई। नहीं तो झुकिहव अचानक दाव हो, धर्मराव लिख मांगे हो। नहीं ते झुकिहव अचानक दाव हो, धर्मराव लिख मांगे हो। नहीं तो झुकिहव अचानक दाव हो, धर्मराव लिख मांगे हो। नहीं ते झुकिहव अचानक दाव हो, धर्मराव नहीं तो एक दिन धर्मराज लिख मांगही। अइसे। ओ दिना झुके ल पर जही तोला। झुके ल परही, ओही है ना? कर्म के हिसाब दे दी। बाबा जी कहे, मोर संत समाज हो, तन ल निर्मल बना करके, उज्जवल बना करके, इसमें सत्य ज्ञान की दीप जला करके, अइसे। बाबा जी के आराधना करना, भक्ति करना, से बताए। तब जा करके आपको गुरु के चरण के दर्शन मिलेगा। ओहो। ओ बाबा समाज के बइठव ये गदिया मा हो। आमिन समाज के बइठव इही गदिया मा हो। ओ नहीं तो झुकिहव अचानक दाव हिसाब हो, धर्मराव लेखे मांगिहय हो, धर्मराव लेखे मांगिहय हो, धर्मराव लेखे मांगिहय हो, धर्मराव लेखे मांगिहय। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। बोल सतनाम पुरुष की जय हो।